कटनी स्टेशन के पास मालगाड़ी के डब्बा पटरी ले उतरे के सेती कतकोन एक्सप्रेस गाड़ी अउ दूसर गाड़ी मन के परिचालन होइस हवे प्रभावित। दूसर मार्ग ले करे गिस हे रवाना। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर रेल मंडल के अंतर्गत बिलासपुर कटनी रेलखंड में खोंगसरा और भनवारटंक स्टेशन के बीच में आज एक मालगाड़ी के अपलाइन में पटरी से उतरे के घटना होइस। एखर कारण अप और डाउन दोनों लाइन में यातायात काफी देर तक के बाधित रहिस हे। यातायात ला सामान्य बहाल करे के बर लाइनमैन मन जब पहुंचिन तो वहां काफी मुश्किल स्थिति के ओमन ला सामना करना पड़िस। एखर वजह से रायपुर रेल मंडल में रायपुर, दुर्ग, भाटापारा, तिल्दा, नेवरा स्टेशन में यात्री मन के सुविधा बर हेल्प डेस्क भी लगाए गे रहिस हे। एखर कारण कतकोन गाड़ी के गंतव्य तक के पहुंचे में भी बाधा उपस्थित होइस। कुछ गाड़ी मन ला परिवर्तित मार्ग से भी रवाना करे गिस, जेखर से यात्री मन ला उनकर गंतव्य तक के पहुंचाए जा सके। उहें, लंबा दूरी के मेल एक्सप्रेस गाड़ी मन ला भी परिवर्तित मार्ग से चलाए के व्यवस्था करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।